आज दुनिया के देवता नेवता, ओ नेवता, ये सबला सिखाथे। ये हा मानवता। संत ज्ञानी कर गा गोहार, ये तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु तोला, ए झरा झरा जोहार। दुनिया के देवता, नेवता छो नेवता, सबला सिखाथे ये हा मानवता। दुनिया के देवता, नेवता छो नेवता, सबला सिखाथे ये हा मानवता। संत ज्ञानी कर गा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, झरा झरा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, झरा झरा जोहार। दुनिया के देवता, नेवता छो नेवता, सबला सिखाथे ये हा मानवता। संत ज्ञानी कर गा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, झरा झरा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, झरा झरा जोहार। मंच सजाए तोर अगोरा म कब आबे रघुराई। नर नर सरन पड़े हे ना होवे सुखदाई। ला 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 ला। मंच सजाए तोर अगोरा म कब आबे रघुराई मोर। नर नर सरन पड़े हे ना होवे सुखदाई तोर। ताली बजा के बढ़िया आधा मन ताली बजावत हे, बढ़िया आधा मन ताली बजात हे, आधा मन पीठ ल ठठात हे, आधा मन ताली बजात हे, आधा मन पीठ ल ठठात हे, पर्दा के ओ पार हे ते मन मच्छर कुदात हे। ए माइक वाला भैया दबा दे भैया, DD3 पूरा दबा दे, इक्को के नामो निशान मिटा दे, इक्को के नामो निशान मिटा दे, पूरा दबा दे। हाँ, आजकल तो इहिच काम चलत हे। वाह, हाँ, बोले काम आ देगा। पड़ोसी पड़ोसी ल दबात हे, गांव वाला गांव वाला ल दबात हे, तरिया मुंह कान धोत रहेन ढोंड़िया मेचका ल दबात हे। बिलई कोन ल दबात हे? वाह, सुसु कहात हे, वाह। अउ बिलवा ह चौबिलवा हो जाबे, कोनो चिन्ह नइ सकही। अब इतना भी अपन आप ल बिलवा मत समझ, तोले ज्यादा बिलवा मोर बबा रिहिस का समझथस? वहां से का वह वो दाई कठल गए, कोन से कोलगेट करथा दाई, दांत के नामो निशान नहीं है। थोड़ा देख के हांसे करो, कई झन का है नकली वाला दांत लगा का है। हाँ, सही में पूरा दांत मत निकल जाए, आई मोर दांत निकल गए दाई, ऐसे मत कहो। ओ दाई कोन से ख्याल में खो गए, अभी अभी ऐसे वो सो गए, ओकरे बाद ओ दाई उठाओ तोला। प्रेम से बोला रामचंद्र महाराज की। ध्यान चाहूं आप सबके। कहाँ है वो बिलवा भगा का? हाँ, वो बैठे। इतना भी अपना आप ले बिलवा मत समझ, तोले ज्यादा बिलवा मोर बबा रिहिस हे। का समझथा? सियान मन बताथे, सियान के बात ला धरना चाहिए कथे। सियान मन बताथे, मोर बबा अउ अंधियार जब दोनों के एके संगरा हो जाए ना, कोनो चिन्हे नहीं सके, केते मोर बबा हरे, केते अंधियार हरे। हांसे त पता चले, अत्याचारी करही, रोज के पान खे, दांत नहीं टूटही का? इतना भी अपना आप ले बिलवा मत समझ, तोले ज्यादा बिलवा मोर बबा रिहिस हे। वहां बिलई माता की जय कहा तो दाई हा। अब बिचारी एक कन बिलई है तो बिलई कहू का ओला, हैं? अउ गलत मत समझो महतारी हो, तुंहर मन के चरण छू के कहत हों, तुमन ला अगर कोनो बिलई कहे तो गलत मत समझना। काबर? तुंहरो ले बिलई एक झन धमतरी में हावे, ओला का कहिथे? जोरदार जोरदार का कहिथे? हाँ, ओ महतारी के नाम एमे आगे हे, एला का कथे? हाँ, थोथना कहाथो लइका ल, वाह, मुहूँ कथे ओला थोथना कहाथे। हाँ, ठीक हे, थोथना भी कथे ओला। ओ महतारी के नाम एमे आगे हे, तो महतारी के जय बुलाबो, कमी नी करन। काबर? हो सकथे महतारी के जय बुलाबो, अब वो महतारी खुश हो जाए, हमर बिगड़े काम संवर जाए। अब आदमी तो इही चाहथे, आदमी इही चाहथे कि ओकर बिगड़े काम संवर जाए। प्रेम से बोलो बिलई माता की। गलम खिच खिच, विक्स एक्शन 500। प्रेम से बोलो बिलई माता की। वह काली मैया के जय कहाथे एक झन, वाह। अब बिचारी थोड़ा डार्क काली हे, वहां से क्या बात हे गा, उही तो ओरिजिनल कलर हे, एकदम बिलवा हे ना, उही ओरिजिनल कलर हे। घाम में खड़े कर दे, दिन भर घाम में रहे तिहां ओकर कलर चेंज नी होय। अउ पंडरू आदमी ल खड़े करा दे, ओ लाल हो जाही, लाल के बाद काला होही, अउ रात तक के पीला नीला भी हो सकथे। ओ बिलवा मतलब ओरिजिनल कलर हे। अउ दाई हो, तुमन ला अगर कोनो काली कहे, तो महतारी हो, तुमन गलत मत समझो। काबर? काली माता के ताकत बतात हों। तुमन ला कोनो काली कहे, तो मैं तुम्हर ताकत बतात हों। तुम्हरो ले ज्यादा काली हे कोन? काली माता की। अउ काली माता कोन? नारी प्रीत में राधा बनी, नारी प्रीत में राधा बनी और गृहस्थी में जानकी, नारी प्रीत में राधा बनी और गृहस्थी में जानकी, और काली बनकर शीश काटे, जब बात हो आत्मसम्मान की, जब बात हो आत्मसम्मान की। सिंहासन हिल उठे, राजवंशों ने भृकुटी तानी थी, बूढ़े भारत में भी आई फिर से नई जवानी थी। चमक उठी सन 57 की वह तलवार पुरानी थी, और बुंदेलों हरबोलों को मुंह में हमने सुनी कहानी थी। खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी थी। ताली बजा के झटका सुना। ताली बजा के। कहाँ हे? अउ निवेदन करंव, एला मन ला बिलवा कहाथों तो कई झन के आत्मा खौलत होही, मैं दू चार झन गोठियात हे, हमला बिलवा कहिस कहिके। ओला बिलवा कहे तो गलत मत समझना भइया, काबर? निवेदन करंव, तुमन ला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझना, काबर? हमर भगवान मन रहिन बिलवा, हम बिलवा हो जान तो का गलत हे? यशोमती मैया से पूछे नंदलाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला? अउ निवेदन करंव, तुमन ला अगर कोनो बिलवा कहे तो गलत मत समझना, काबर? हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं भाई साहब, हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, लेकिन यही काला रंग, स्कूल का काला ब्लैक बोर्ड कईयों की जिंदगी संवार देती है, कईयों की जिंदगी संवार देती है। हम काले हैं तो क्या हुआ? ताली बजा के। मोला सबसे पहले ये बताओ, कोतवाल भइया कहाँ हे? हाँ, तोर संगवारी कहाँ हे कोतवाल भइया? का बोल रहिस हमला? पोटिया कला में ये आयोजन होथे भइया, बेहतरीन आयोजन होथे अछरा कला में। तुमन आहू, गाड़ा गाड़ा जोहार के जब भजन गाहू ना, एक नंबर के ताली बजही, एक नंबर के ताली। कहाँ हे कोतवाल भइया के संगवारी? इसी को बोलते हैं ताली। ये दिन देखने के लिए बुलाए थे आज पहली बार, लेकिन कोई बात नहीं। कोतवाल भइया के संगवारी, आप बोल रहे हो ताली नहीं बाजिस, लेकिन हम बोलबो, हम ताली बजा के फायदा बताबो, अउ ताली बजा के फायदा बता के बाद ताली नहीं बाजिस, क्या समझता है? हम ताली बजा के फायदा बताबो, अउ ताली बजा के फायदा बताए के बाद ताली नहीं बाजिस। हालांकि नहीं हे, हालांकि नहीं हे, अउ निवेदन करंव, नी रहय तिही चीज के आदमी ज्यादा घमंड रथे। हालांकि नहीं हे अउ नी रहय तिही चीज के आदमी ज्यादा घमंड रथे। अउ मानस मंच के माध्यम से एक बात सत्य कहे बर पीछे नहीं हटंव, आधा तो हमर जिंदगी उही म बर्बाद होथे। हम जइसन ह नी रहन, ओकर से अपन औकात ल ज्यादा दिखाए के कोशिश करथन। इसलिए सियान मन कहिथे कि बेटा, जतिक बड़ चादर हे, ओतरी बड़ पाँव ल फैला, उपराहा पाँव ल फैलाबे तो बेइज्जती के अलावा कुछ नहीं होय। इसलिए सियान मन कहिथे कि बेटा, जतिक कमावत हस, ओकर से उपराहा खर्चा मत कर। जतिक कमावत हस, ओकर से उपराहा खर्चा करबे, एक दिन ते रोबे, अउ तोर संग ते पूरा परिवार ल रोवाबे, तोर संग पूरा परिवार ल रोवाबे। मैं ताली बजा के फायदा बतात दाई हो, निवेदन करंव, ताली बजा के फायदा बतात हंव। ताली बजा के फायदा बतात हों मैं, छोटे मोटे गांव के बात नइ करों मैं, छोटे मोटे शहर के बस स्टेशन के बात करत हों। ठंड के दिन में दौड़थे तेला का कहिथे दाई हो? हाँ, मॉर्निंग वॉक कहाथे, मात्र एक साल बस बांचे हे दाई के, अगले साल के आत ल रेंग दे रही हो। हांसे का बात हे गा? जेला जिनगी ल बढ़ाना हे, वोला सुबेरे कुन दौड़े ल जाना हे। अउ सियान मन गजब के बात कहे, सुबह की हवा लाख रुपये की। ओ बस स्टेशन में सब दौड़त हे, ओ सुबह सुबह नवा नवा बूट, हाफ चड्डा, कई झन पहिने हे, कई झन अंधियार में कोन जानी का। अब आजकल तो सब फैशन, ये विदेशी परंपरा के कारण, ये मॉडर्न जमाना के कारण हमर भारत के सनातन संस्कृति ल मिटाए बर तुले हुए हे। ओ बस स्टेशन में सब दौड़त हे, महूं लुदुर लुदुर दौड़ा दौड़ा जात रहेंव। सब ताली पीटत हे, पूछ परेंव, तुमन ताली काबर बजात हो? ओमन कहे, फायदा होता है। किसने बताया? बाबा जी अंदर में ते बाबा, वो तो बोले नहीं सकत हे। कोन बाबा? ओ बाबा रामदेव। हमन कहेन कामदेव। बाबा कहे, ताली बजाओ, बाल लंबे और काले पाओ। एक दिन बीत गे दाई, फेर दूसरे दिन सब दौड़त हे, फेर ताली पीटत हे, फेर पूछेंव, तुम लोग ताली क्यों बजा रहे हो? वो मन उसने कहे, ताली बजाने से बाल लंबे और बाल काले होते हैं। उही जगह 15-16 झन दीदी मन थोथना ल धर के बइठे। मैं पूछ परेंव, सब कोई ताली बजावत हे अउ तुमन थोथना ल काबर धर के बइठे हो? त ओमन ताली बजाओ, ओमन कहे, का बतान बाबू, हमन ताली ज्यादा बजा पारे रहेन, बाल लंबा होके छोड़ मेछा लंबा होगे, बाल लंबा होके छोड़ मेछा लंबा होगे। धन तो आजकल गांव गांव में व्यवस्था होगे ब्यूटी पार्लर के, त बांच गेन, नहीं तो अपन अपन घर वाला के यहाँ पाकल मेछा ल दिखातेन। वाह सुमन ने किया कमाल, सबसे पंडरू मेरे। अब दोनों हाथ ऊपर करो, दोनों हाथ ऊपर करो, दोनों हाथ ऊपर करो। केवल मेछा वाले मन हाथ उठाओ। यहाँ का आएगा, यहाँ का आएगा, यहाँ का आएगा? ताली बजा के झोंका सोना, राम रमैया मन मा बसा। ताली बजा के झोंका सोना, राम रमैया मन मा बसा। संत ज्ञानी कर गोपाल, तोला गाड़ा गाड़ा जोहार, बाबू रे जाना जाना जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, बाबू। ला ला ला, ला ला ला, ला ला ला।